बलौदाबाजार के सुहेला नगर म 2 मई के प्रदेश के मुखिया भूपेश बघेल के आगमन होही, जिहां छत्तीसगढ़ मनवा कुर्मी क्षत्रिय समाज द्वारा आयोजित करे गए महाधिवेशन अउ सामूहिक विवाह म सीएम ह शामिल होही। जम्मो कार्यक्रम ल सफल बनाए बर जिला अपर कलेक्टर राजेंद्र गुप्ता, अतिरिक्त पुलिस अधीक्षक पीताम्बर पटेल अउ जिला स्तरीय आला अधिकारी मन सुहेला पहुंचिस अउ हेलीपैड स्थल के निरीक्षण करिस अउ सीएम के आगमन ल लेके तियारी के निर्देश लोक निर्माण विभाग के अधिकारी मन ल दिहिस। एखर अतिरिक्त मंच के व्यवस्था के जिम्मेदारी घलो लोक निर्माण विभाग ल देहे गइस। अतिथि मन के व्यवस्था अउ भीषण गर्मी ल देखत हुए गर्मी ले राहत के उपाय करे के घलो निर्देश दिए गए हे। उपस्थित होवइया जन समुदाय मन ल गर्मी ले राहत दिए बर कूलर, शीतल पेयजल अउ अन्य सुविधा मन के व्यवस्था करे के भी निर्देश दिए गए हे। माननीय सीएम साहब का प्रोग्राम है जी। 2 मई को, उसकी तैयारी, जी। तैयारी का जायजा, जी। हेलीपैड कहाँ पे पड़ेगा, मंच कैसा बनेगा, जी। लोगों की बैठक व्यवस्था क्या होगी, जी। पेयजल की व्यवस्था क्या रहेगी, सारी तैयारियों का निरीक्षण करने के लिए। अभी बेरा हो गया है छोटे से ब्रेक लेके, आप मन देखत रहा न्यूज़ 36।